हाय। हाँ माँ। टूट रहे हैं के तेरे? के हो गया? क्यों खेल सा करण लाग रही? साइड दे कर ले, डांगरां का भी करणा सै। खेल ना करती, ये पड़े थे, बेरा ना किसने गेर दिए, ये ठाण लग गई। तेरा तो दिमाग काम करता नहीं। के बात होगी, क्यों तड़के पहला चालू हो जा है? तड़के पहला चालू कोनी हो रही मैं, ढंग तै काम कर ले तू, समझ में आई? चून भी पीसणा सै, लाइट आ रही इबे, कदे फेर हांडै मुंह न ठाए। तो माँ, झाड़ू भी तो काढ़ना ही पड़ेगा, खामखा घर भूंडा पड़्या है। कोई आगी तो नू कहेगी, तेरी बहू ने झाड़ू भी ना काढ़ रख्या। चून तो मैं फिर भी पीस दूंगी। बाहर आली लुगाइयां की इतनी चिंता करे सै तो, वो तो न्यू भी कहैं, तेरी बहू के बालक ना होंदे, कै साल हो गए। बता के जवाब दूं उनने मैं? माँ, तू सारी बातां ने छोड़ के इन बालकां पे आके क्यों रुक जाया करे? झाड़ू का अर बालकां का के लेना देना है? मेरी के गलती है इसमें, मेरे बालक ना होते? ये तू मनहूस है, म्हारी वंशवेल कोन्या चला सकदी। न्यूए रखेगी मेरे बेटे ने, कोनी पापा कह सके उसने कोई भी। माँ, के जरूरी है मेरे ही बालक ना होते? के बेरा तेरे छोरे में कमी हो, कम से कम उन्हें तो चेक करवा ले। अच्छा, अपनी कमी छुपा के न, हैं? अर मेरे छोरे में कमी काढ़े है। माँ, छोड़ दे। क्यां तै छोड़ दूं? घणी जबान लाग रही के तेरे, हैं? इसी है तो जाम के दे दे नै के, चाहे छोरी ए जाम दे, मन्ने तो पोत्यां की भी इतनी वो कोनी, नाम तो चाल जाएगा म्हारा। के के जवाब दूं लुगाइयां ने, हैं? इतनी दादी ना पाकै, कोनी इतनी बोलण जोगी तू, बेशरम है। साइड दे काढ़ रे झाड़ू ने, और गोबर गेर म्हैसां का। गेर आई। पाणी प्या दिया? ना। तेरा बाप प्यावेगा उसने पाणी। प्या दूंगी माँ इब जाके। बड़ा दूंगी पकड़ के तने, बेशरम ए। क्या हो गया, हाथ दुखण लग गए हैं? अरे यो चक्कू तने खाट पर धर रख्या है, या बाणा ए खाट सै, मेरे को बालक ने काट दिया। ये चक्कू ने मेरे गले पे लाकर मेरा गला काट दे। के बात? न्यू क्यां तै बोल रहा है? के मैं परेशानी है? परेशानी है, मैं रही यार, सब तै बड्डी परेशानी है मैं हूँ इस घर में। मैं सुहाती कोन्या तेरी माँ ने एक आंख भी। ना, उल्टी बात नहीं करया करते। अरे माँ तो बड्डी हो रही है, एक आधी बात कह दे तो सुन ले, कोई बात कोनी। बाकी मैं तो हूँ ना, मैं तो तने परेशान नहीं करता किसी बात में। दिन में तो एक आधी बात कहवे, मैं सुन लूँ शाणा। सारा दिन झाड़ू मारूँ जब प्रॉब्लम, कोई और काम करूँ जब प्रॉब्लम, उठती के ताने, बैठती के ताने, ताने ताने मारे जा है। के है, मैं घर में नौकरानी हूँ अक बहू हूँ? नू बता दे, मेरी गलती है के मेरे बालक ना होते? तेरी कोई भी गलती कोन्या, अर औलाद तो कर्मां की होया करे, इस बात ने माँ समझती कोन्या। अर मेरी बात सुन, फलदार वृक्ष ही झुक्या करे, सुणन में कोई दिक्कत कोन्या। आज बालक ना हो रहे, माँ सुणावे है, काल ने भगवान सुन लेगा, तो या लाड भी करेगी तेरे। तो सुणन तो लाग री, कदे पूछ लिए तेरी माँ तै पलट के जवाब दिया हो, कदे कुछ कही हो, अक माँ क्यों कहवे है मने? सुणती रहूं हूँ, मार भी खाऊं हूँ मैं तेरी माँ की। न्यू तो मने तेरे पे बहुत घणा भरोसा सै, अक तू पलट के जवाब कोन्या दे, और इस बात का मने घमंड भी सै, पर थोड़ा टाइम हौळा चाल रहा है, जुकर सब कुछ ठीक होगा ना, फिर सब किमे ठीक हो जाएगा, तू चिंता ना करे। भगवान जाणे शाणा, वो सब किमे कब ठीक होवेगा, और मेरे हिसाब तै तो जब ती सब किमे ठीक होवेगा ना, मैं ही मर लूंगी। क्यों, तेरी माँ जीणू भी ना देवे मने, तो इसते बढ़िया यो जो चक्कू धरया है ना, यो मेरी घेटी पे मार दे और उरे काम खत्म कर। इसी बात करण लाग रही है, जब तेरा किमे हो गया, फिर मेरा कौन है रे? बताइए के बे। रही यार तेरी माँ, आप लियाओगे तेरे दूसरी बहू, वंश बेल बढ़ा देगी ना वा थारी, क्योंकि कमी तो मेरे में है सारी। तू खामखा ई बात बात पे इमोशनल क्यों हो जा है? मैं तो कुछ नहीं कहता ना। अर छोड़, माँ ने कहण दे, अर कह है तो सुन ले बस। देख, सारी बात, मैं तेरे खातर के ल्याया। राजी हो जाए बे। न्यू कोनी हो, ले मैं खुआऊं तने। अर माँ की बात तने घणी दिमाग पर मत लिया कर। एक कान तै सुन के दूसरे तै काढ दे। रहना तो तन्ने मन्ने है। इब हम चाहे रो करे ली माँ की सुन के, तू मेरी गेले लड़ाई कर, अच्छी बात थोड़ी ना है। राजी राजी रहा कर। चल आजा, एक बढ़िया चाय बना प्याऊंगा तने अपने हाथ तै। आप बनाओ? और अच्छा, बावली, आजा। चल। किम्मे चाह कोन रहे ब्याह के। के चाहूं थी? मैं तो दुखी हो गया 2 दिन। फेर कहूँ थी रै तावळा आ जाइए। मानने तो कोनी अगले, बोले, "डट जा, डट जा, कोई मौजूद आदमी कोनी।" अगले तो कह्या ही करें हैं, अपना फर्ज निभा के नै आ जांदा उल्टा, ना जी लागे था तो उड़ै, हो गया बीमार। माँ, अब ले चा पी। वो बन्नो कड़े गई? माँ, उसकी थोड़ी आसंग ही कोनी, सिर में दर्द हो रहा है, वो लोटी है, मैंने बनाई थी चा, उस तै भी दे दी एक कप, थारे ताईं भी ले आया। ठीक सै बेटा, उसनै सुआए राख बेड पे, झाड़ू पोछा भी तू ए कर लिया कर, म्हैसां का गोबर भी तू ए गेर आया करे, घणी दादी ना पकावै उसनै। तबीयत खराब है तो आराम करेगी। कित तै ना गोली लाग रही। बाबू, देखे ना मेरी माँ नै, सारी हाण उसके पाछे लागी रहे। अर हर फेर के एक बात सै, अक बाळक ना होंदे, बाळक ना होंदे। इब तम बताओ ना, बाळक तो परमात्मा के हाथ में है ना। इसके समझ में कोनी आवै भाई, कितनी ही समझा ले इसनै। अर उस मालिक की देन है, जब वो देगा ना, जब होंगे बाळक। अरे इब के बहू बूढ़ी होगी, न्यू पीछे पड़ी रहे उसके। बूढ़े तो हम हो गए, बाट देखदे देखदे हम मर जावां नै, जब जाम लेगी, कुण देखेगा उनका मुंह माथा? माँ, लोगां के 30-30 साल पाछे भी बाळक हो हैं, सबर का घूंट पीणा चाहिए इंसान नै। एक तो है ना, घणी मात ना ले उसकी, नाड़ छतेगा, बता दी है तेरे ती। बात हिम्मत की कोन्या माँ, बात जायज अर नाजायज की है। तू उसनै क्यों परेशान करे है? वा भी अपणे माँ बाप नै, घर परिवार नै छोड़ के आ रही है ना म्हारे भरोसे। बेरा के बोली? न्यू बोली, तेरे छोरे में कमी हो तो। तेरे में कमी सै के? कोई बात ना, मेरे तै कह लेगी माँ, मैं कौन सा घिस जाऊंगा उसकी बात तै, यार थारी भी सुणूं मैं तो उसकी भी सुण लूंगा। अरे धणी बीर दोनों राजी है ना, आप ही नै दिक्कत नहीं होणी चाहिए। मन्नै तो बाळक चाहिए, मेरा आंगण सूना पड़्या है, चाहे छोरा हो चाहे छोरी हो, मैं न्यू भी नहीं कहंदी छोरा ही होणा चाहिए। तन्नै तो एक रट पकड़ ली। बाळक, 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 बाळक। करड़े काम कर दिए भाई लुगाई नै तो। उसनै ले जा डॉक्टर। शांति भी होण दिया कर घर में। मेरे घेटी में गूठा दे द्यो, कै गोली गाली ल्या द्यो, मर जाएंगी कटा रांद मेरी। जब होगी थारे घर में शांति, इतना तो न्यूए नाचोगे। ये कर्म रह गए तो मर भी जागी। तू तो राजी सै, अक कटा रांद इसकी। ये छोरा का मुंह देख, कुकर उतरा उतरा रही जा है। उरै ना माँ की सुणै, इन्नै बहू की सुणै, बीच में पिस गया तो। बहू की सुण लेगा फिर, माँ की सुणन की टाल कर देगा। माँ के भूंडी कही है इसनै? सब कुछ इंसान नै अपणे कर्मां का मिलै है। अपणे कर्मां में होगा ना बाळक, तो जरूर मिलेगा। इसे के कर्म हो गए ये, म्हारे फूट रहे के? हमनै काले जाम रखे हैं, लोगां के 9-9 महीने बाळक हो ज्या हैं। मामे सांसे कर्म ठोके। डॉक्टर के जाऊं मैं, बुखार हो रहा है। क्यां नै जा, झाड़ू पोछा कर ले, रोटी बणा ले, वो बहू के आगै आगै हांडे जा, दवाई ना ल्याइए। चा पी ले तावळी सी, खेत में भी चालणा है। मैं तो टाल कर दूंगी चा पीण की, चाल खेत में चाल तू। किमे भी कह दूं, चिंगरी रह है। फिर चाल खेत में ही बे। चा मैं भी कोनी पींदा, चा मैं भी कोनी पींदा। के शान दिखावै, सारा दिन पीवै सै कर चा, भरै कोनी तेरा तो। राम राम चाची। राम राम भाई डिम्पल, तेरी कई कई। क्यों, इसा मन्नै के कर दिया चाची, जो मेरी कई बार राम राम ले है? भाई, तू किसे का ब्याह ओट ले ना, तो अगला घोड़ी पे चढ़्या हांडैगा, तू तो मेरे सुसरा नै उतरण नहीं दे। ब्याह की तो मन्नै कही ए थी, पहले जो थारे घर नै रही, उसका समाधान तो करो किमे। अरे, उसका के समाधान करणा सै? आज मारूं धक्के, उसके घर तै बाहर कर दूंगी उसनै तो। तू बात तो कर उन तै। मन्नै तो अगले तै पक्की बात कर राखी है। अच्छा। अगले नू कहैं, भाई ब्याह जद करांगे जद अगले का तलाक हो ले। तलाक तो दिवा दूंगी मैं, पर पक्की हो रही है ना वा बात? हाँ, जमा पक्की है। ठीक सै भाई, मैं जाकै ना आज ए बणाऊं उसनै ठीक, अर छोरा नै कह दूंगी, इसती तलाक के पेपर ल्या। वो थारा काम है, तम के करोगे के ना, गूठी पहराणी पड़ेगी। अरे गूठी तो तू चार पहर लिए, पर ब्याह तो करवा दे छोरा का। करवा दूंगा तुम्हें। ठीक सै। आपकी गूठी का भूखा मरै सै। कड़ै गए? कड़ै जा रहे सारे के सारे? ये बैठा। फिर बोल तो ले, दो आवाज मार ली मन्नै। कड़ै हो छोरा? संजय रे। बुला उसनै एक बार। उरै नै आ रे। हाँ माँ। उरै नै आ, बैठ आड़ै। हाँ माँ, के बात होगी? बात तो इसी होगी बेटा, इस बहू कै तो बाळक होवैं कोन्या। फिर? अर हमनै म्हारी नाम ना चलाणी है, वंश बेल चलाणी म्हारी। कहणा के चाहो माँ? मैं कहणा यो चाहूँ हूँ, तेरा दूसरा ब्याह करूँगी मैं। एक्शन। दिमाग ठीक सै माँ, ब्याह हो रहा है मेरा। अरे बहू घर नै बैठी, शर्म आवै के तन्नै ओड़ बात कहंदी आणी? इसनै तो मैं भेजूंगी घर तै, तलाक दिवाऊंगी। अर जै दूसरी का भी नहीं होया, फिर क्यां में पड़ेगी? इतने करम ना लोट रे मेरे, इसे नै कर राखे हैं निरभाग नै। माँ, मेरी बात सुन ले कान खोल के। हाँ, सुणा। मैं दूसरा ब्याह करूँ कोन्या। होवेंगे तो इससे का होंगे, चाहे कदे होइयो, और ना होंगे तो टाल हो जाएगी, अनाथ आश्रम में तै ले आऊंगे। बेटा, मैं भी तेरी माँ सूं, ब्याह तो मैं करूंगी तेरा, अर इसनै ना रखूं आड़ै। फिर कर लिए, मन्नै सल्फास की गोली दे दे, और फिर किसे के गेल करिए। घणा स्याणा ना बणै अर ना बोलै इतना। क्यों घर जुड़ाण लग रही है? छोरा नाटण रह्या जिब। अरे तुम्हारे बाळक ए ना होंगे तो के करेंगे जो सूखा खुंड का? अरे ऐ कोनी होवै जब यो। तेरी या जिद्दी घर उजड़वावैगी। छोरा नाटण लग रहा है, तू गेली पड़ रही इसके। बेटा, जै यो ब्याह नहीं करे ना, तो तेरी माँ मर जाएगी गोली खा के नै। माँ, न्यू माँ न्यू मरै ना तो 14 बै मर, मैं ब्याह करूँ कोन्या। एक म्यान में दो तलवार रहा ना करती कदे भी। खा ले ना गोली, पैंडा छूटै म्हारा भी। बस के, जब नाटिया ब्याह तो एक कब हो है, वो बड्डे स्याणे कह्या करै, ब्याह सात जन्मां खातर हो है, एक जन्म का थोड़ी ना। अरे इस गेले अग्नि में हाथ जला के इसनै ले रहे हो, इसनै धोखा दे दूं मैं, हैं? मन्नै धोखा देण की कद कही है इसती? तो धोखा ही हो गया माँ, इसके रहते रहते मैं दूसरा ब्याह करूंगा, हैं? हिंदू धर्म में सही सा कितै? बेटा, सारा हुआ सै अर अपणी मजबूरी में ब्याह करणा पड़ै। दुनिया तो मैं गोबर खावै है, दुनिया के लिए मैं कोन्या खा। अर मेरा यो लास्ट फैसला है, मैं ब्याह नहीं करूं तो नहीं करूं। छोरा। क्या जिद्दी बांध रही है तू? स्याणा, जिद्दी मैं ज्यादा बांध रही हूँ, अपणी नामना चाल जाएगी। अर जो यो छोरा नहीं ए मानता ना, ब्याह तो मैं करूंगी इसका, पर एक काम कर ल्यो, या भी रह जागी अर दूसरी भी आ जाएगी। मन्नै किम्मे कोनी बेरा, जो तन्नै करणा है ना कर ले। अर इस बहू के पीहर जवाब मांगै ना, तू ए दिए, हम नहीं बोलांगे बीच में। मैं आपै जवाब दे दूंगी। हाँ, हाँ ना तेरी ओड़ तै। उल्टे काम करण ला रही, कुणबा में होया आज तक इसा काम है? अरे उल्टे कड़े तो हो गए, कुणबा में तेरा किसे का कोनी, बेऔलादा कोई, तेरा बेटा लोग न्यू कहेंगे बेऔलादा है सुसरा। ठीक सै, तू तो एक जिद्दी पकड़ ले ना, पूरी करके रहवै है। हाँ, तो तन्नै बेरा है ना, बोल्या ना करो फिर बीच में। जिद्दी हूँ ना, तो मेरी जिद पूरी कर के रहूंगी मैं। उस बहू के दिल पे के बीतेगी या बात सुन के? किम्मे कोना बीतै, वा कितै ना जा, आड़ै रहेगी वा भी। सुन के। फिर कर दे माँ की या जिद पूरी। पागल हो रही है तू, क्यूकर कर दूं? पागल के होणा है? दूसरा ब्याह कराने की कह है वा, कोए खिलौना कोना मांगती, अक बाजार में जाके और उसने ल्या के दे दूं। मेरी बात सुन शाणा, माँ किते ना किते बहुत सही कहवै है। वंश बेल तो आपां नै घर की चलाणी ए पड़ेगी ना। देख, वंश बेल खातर मैं तन्नै धोखा कोना दे सकता। मन्नै धोखा कित देणा है, मैं भी तो रहूंगी इस घर में। हाथ जुड़वा ले, मेरे तै यो पाप कोन्या होवै। देख, घर की वंश बेल भी चलाणी है, आपका नाम भी चलाणा है। अरे फिर जो भी बाळक आवेगा, वो मन्नै भी तो मम्मी कहवेगा। न्यू थोड़ी है, मैं किते चली जाऊंगी, अक आप मन्नै भूल जाओगे फिर। तन्नै बेरा ना, मैं तेरे तै कितना प्यार करूं। तो मेरे प्यार खातर कर लो प्लीज, आपनै मेरी कसम है। यार, तू मजबूर करण लाग रही सै मन्नै। ठीक। करोगे ना? करूंगा। सुनी थी मन्नै, सुनी थी कि भगवान हो सै, पर कदे देख्या कोना था। आज तेरे रूप में वो भी देख लिया। तन्नै बेरा सै, एक औरत सब कुछ सहन कर सके है, पर अपने पति नै किसी दूसरी औरत गेल साझा करना उस खातर दुनिया का सबतै मुश्किल काम हो सै। अर तू इस परिवार की खुशियां खातर, म्हारी खुशियां खातर, म्हारी वंश बेल का आगे बढ़ाण खातर तू यो बलिदान देण लाग रही सै। मेरी खुशी कोन्या, मेरा बाळक ना आवे? तेरा बता। बड़प्पन सै तेरा यो। बड़प्पन कोनी, माँ बाप भी खुश, आप भी खुश अर मैं भी खुश, पूरा घर खुश है, तो मैं ना क्यों मारूं? जब के होगा, जब काल नै माँ मन्नै तलाक देके मेरे घरां भेज देगी? यो काम ना होने दूं मैं। जब भी तो एक कूण में पड़ी रहूंगी मैं। मन्नै बस दो रोटी तो चाहिए हैं, मैं चुपचाप खा लूंगी। कूण में क्यों पड़ी रहेगी तू? अर क्यों रोटी खा लेगी? इस सिर का ताज बना के ल्याया था इस घर में, अर आखिरी सांस ताईं इस सिर का ताज बना के रखूंगा। आपनै तो मैं ताज बनाई थी, मेरे काम तो कोनी ताज बनाण के। अपने आप ने ना बालक भी ना दे पाई मैं आपने एक। कोसा मत कर अपने आप ने, या म्हारी माड़ी किस्मत की मार सै, किसे का दोष कोनी। रोणा दोष तो मेरा ही है, और किसे का कोनी। चुप, चुप हो जा। मन्ने तेरे को कह रखी ना कई बार, तेरे आंख्यां में आंसू अच्छे ना लागते। चुप हो जा। जाओ इब आप माँ ने हाँ कर दो कि आप ब्याह करोगे, जाओ। ठीक सै। मौसी, या बात तो अच्छी तो कोनी। एक घर में दो लुगाई के खटाऊंगी? बेटा, हम के करां? इब लग तेरी भाण खटा री थी एकली। जब भगवान उसे का किमे सुण लेंदा, तो मन्ने के शौक था दूसरी बहू ल्याण की मेरे बेटे के? मौसी, आपकी बात तो सही है, लेकिन उसने तड़के दुख होगा और फिर और ओली सोली होगी तो फिर मैं कड़े जाऊंगा? बेटा, इस बात की चिंता ना करे तू, मैं रही, तेरी भाण ने इतना भी दुख ना होण दूं। रही रहेगी आड़े, ब्याही देहली पा री सै। मौसा, तम भी सोच लो इस बारे में। मौसी का दुख कोनी होण द्यां, आज तो कोनी होण द्यां, लेकिन तड़का वा आ जाए, के बेरा किस ढाल की होगी। अर तड़का तड़े मार की तम ही भी उसका साथ दोगे, मन्ने बेरा इस बात का। अर मेरा इतना ब्योंत कोनी जो मेरी भाण ने दूसरे का ब्याह दूंगा मैं। बेटा, म्हारा घर की तो मालिक या ए है अर या ए फैसले ले है। हम तो राजी कोन थे, के करां फिर? बीच बिचाला फंस रहे हाँ। तू इब के कहणा चाहवै है? मैं किमे कोन कहंदा। अक म्हारी चालदी कोन्या, हैं? बेटा, बात सुण ले मेरी कान खोल के। मन्ने यो फैसला ले लिया ना, तो मैं ब्याह करूंगी। अर तेरी भाण ना करी है ना, जब ए मन्ने हाँ करी है। जै तेरा ना यकीन है ना, तो तेरी भाण तै बात कर ले बेटा। तू तो हमने न्यू भुला सै, अक कल ने कदे उलाहणा देवे, मौसी तन्ने म्हारे तै बात भी ना करी। मौसी, उसका आगे तो एक बंदा कुई है और एक बंदा खाई है। जिसने बणना पड़ेगी, उससे बणना मरना है। वा तो मरदी और करे के, हाँ तो भरना ही पड़ेगी। तम ही भी इंसान सो, तम ही भी सोच ल्यो एक बार फेर तै। सोच ली बेटा हमने तो इब। इब आगे सोचण का मौका ना दूं मैं किसे ने भी। मौसी, जिसके लाले दूसरा ऑप्शन कोनी हो के, के सबे दूसरा ब्याह करवावे हैं, हैं? गोद लिया जा, परिवार में तो दूसरा भाई का लिया जा। बेटा, इतनी बड़ी बड़ी महाभारत मन्ने तो आंदी कोन्या। जो बात थी ना, वा तेरे तक कह दी, इब तेरे समझ में आओ चाहे ना आओ। जाके तेरी बेबे ने बूझ ले, बेबे तन्ने हाँ करी सै कि ना करी सै, कि मौसी अपनी मर्जी तै करे सै। वो कल ने उलाहणा नहीं होणा चाहिए मेरे पे। उससे तो बात कर ली मौसी मैंने, उसने तो सारी बात बताई है। मैं सोचा भाई आऊँ के बेरा बन जा बात, लेकिन तू चिंता ना करे बेटा, तेरी भाण ने दुख ना होण दूं। मेरी बात सुण। हाँ जी। यो ब्याह ना तो मेरी मर्जी तै होया, या शादी नहीं, समझौता सै। सिर्फ मेरी माँ की जिद के कारण मन्ने झुकणा पड़ा। उसकी एक जिद थी, बेटा दूसरा ब्याह कर ले, हमने अपनी वंश बेल चलानी है। ना मन्ने तेरे तै कोई प्यार, हाँ, इस बात की मैं जिम्मेवारी लूँ हूँ, मेरी वजह तै आपने कदे दुख महसूस ना होवे। इससे बड़ा दुख के होगा इब मन्ने? अगर मैं इस घर में आई हूँ ना, तो आपके कारण आई हूँ मैं। इब आपकी बहू हूँ मैं, और आपका फर्ज बना है कि मन्ने आप खुश रखो, और नू ना है कि मैं बच्चे पैदा करण की मशीन हूँ। देख, मेरी बात सुण, मैं काजल तै प्यार करूँ हूँ, और वाए मेरी बहू है। मन्ने तेरे तै बताया, मैं अपनी माँ की जिद के कारण झुक्या हूँ, ना कोई दूसरा ब्याह कराने का मन्ने भी शौक ना था, ठीक है। और सारी बात पहले थारे आगे खोली गई है, इसी बात ना है अक हमने किसी बात की लको राखी हो। तो फिर हूँ तो मैं बहू। हाँ तो बहू है तो रह, जो काम है अपना वो कर, फालतू की मेरी जिंदगी में इंटरफेयर करने की कोई ज़रूरत नहीं है। मैं कित रहूँ हूँ, कित आऊँ हूँ, कित जाऊँ हूँ, के करूँ हूँ, के ना करता, इस चीज़ तै तन्ने कोई मतलब नहीं होना चाहिए। अच्छा, मतलब मन्ने क्यां चीज का मतलब नहीं है, सिर्फ मैं आई हूँ और बालक पैदा करूंगी बस, सिर्फ। और कोई मतलब ना है मन्ने। हाँ, बिल्कुल। तो इसी जिंदगी के करूंगी मैं? मन्ने ना बेरा, ब्याह तै पहले सोच यार। मन्ने तेरे तै कही ना, मैं तन्ने कोई दुख भी ना दूं। कदे न्यू सोचे अक मैं नशे करूंगा, तेरे ऊपर हाथ ठाऊंगा, इतने माड़े संस्कार ना है मेरे। पर या बात सच है, मैं उससे प्यार करूं हूं और मैं उससे की गेल्या खुश हूं। जिसी आपकी मर्जी। ठीक सै, सो जा, लेट ज्यादा हो गया। क्या हो गया? हैं? क्या हो गया? रुक जा, मैं पानी लाऊं, 1 मिनट। क्या हो गया? बेरा ना जी, उल्टी आवे है सुबेरे ते। चल, मैं डॉक्टर के ले चलूंगा तने। क्या हो गया इसका? बेरा ना माँ, तबीयत सी खराब है, उल्टी सी बतावा आवे है। के मना हो रहा है इसका? न्यूए डोंडरे करे सै, वा दूसरी आगी नहीं बे। माँ, के मैं डोंडरे ना करती, अगले की तबीयत खराब है, जब बता या न्यू कर रही है, ना तो तू ना करती। माँ, सच्ची में अजीब सा जी हो रहा है मेरा आज, उल्टी पड़े है। तो ठीक सै, मैं डॉक्टर के ले चलूंगा, क्या चिंता कर रही तू? खाणा पीणा पै तो कंट्रोल सै कोनी इस पे, अड़ंग बड़ंग सूड़े जा सै न्यूए। माँ, रुक जाया कर ना, कोडा बता, इसकी तबीयत देखी कितनी खराब हो रही। मने चक्कर आ रहे हैं जी, चलो। कित्ते गोली ना लाग रही इसका, बहुत रिवाज है, या कोनी। मैं डॉक्टर के लेके जाऊँ माँ इसने। पर नहीं, हो भीतर ने चल। माँ, लाग जाएगी उसका। छोड़ ये गिलास और हो भीतर ने। तो मैं न्यू उधर बैठ जाऊंगा। मैं के कर लाग रही तने? हो भीतर ने। मिल गया टाइम? हाँ। हाँ, मन्ने तेरे ते पहला बताई थी, अक तू मन्ने धोखा दे के जाएगी। के वादे करे थे तने? अक टेंशन ना ले यार, तेरी गैल रहूंगी, तेरी गैल ब्याह करूंगी, अपनी एक हंसदी खेलदी अलग जिंदगी होगी। या जिंदगी के मेरी? यार, किसी बात करण लाग रहे हो? आपने बेरा है ना मेरी मजबूरी थी। मेरे दिल में आप थे, आप हो और आप पे रहोगे। आप पे गेल रहूंगी मैं, और आप पे गेल जीऊंगी, आप पे गेल मरूंगी मैं। इब चाहे तू कितनी मीठी मीठी बोल ले, इन तेरी मीठी बातां में आऊँ कोनी मैं। पहला बहुत घणा पागल बनागी तू मन्ने, इब ना बनूं ना। पागल ना बनांदी मैं तन्ने, उसमें तेरा ही फायदा है और मेरा ही फायदा है। मैंने एक प्लान सोच रखा है और प्लान के मुताबिक सब किमे सही होण लाग रहा है। पहले तो मैंने ब्याह करा था, अर मैं सारा सामान उनका लेके ना चाल पड़ांगे आपां दोनों। अच्छा, इब भी तू झूठ बोल लगे मेरे आगे, प्लान बना रखा है, न्यू बना रखा है, अक बातां में फंसाए रखूं ना। इब क्यूकर यकीन कर लूं मैं, अक तू मेरे गैल जीना चाहवै है, मेरे गैल अपनी जिंदगी बिताना चाहवै है? अगर मैं झूठ बोलती तो मैं उरे तक क्यों आऊँ और आपको तो क्यों मिलण आऊँ? और मैं, दिमाग है तो किमे सोच ल्यो। सोचा तो बहुत कुछ था, लेकिन जो सोचा वो होया तो कोनी। अरे आगे सोच दिए, मेरा दिमाग घूम जाए, कदे तू फिर कुछ ना कुछ अनो हो जाए ना, फिर अगर गलत हो ना कदे अपना गैल। ये मैंने आप तो सारी बात बता दी है, जो आपका जी करे तो बता दियो, ना करे तो मैं अपना उड़े हूँ। उड़ा हूँ है, मतलब तन्ने प्यार है ही कोनी मेरे ते? यार प्यार है, जब भी तो मैं आ गई। अरे मैंने आप तो बता दी है कि मेरा जो प्लान है वो सब किमे सेट चल रहा है। तो सारा सामान सुमान, जेवर जावर है जो रपी रापी है, हाँ। ये आप ले आवांगे और चाल पड़ांगे। अच्छा। आया किमे दिमाग में? हाँ, इब तो आ गया दिमाग में। सब किमे उंजर के ले आओगी, फिर तो ठीक सै, बढ़िया बात सै। चल ठीक है, तो बाट देखते होंगे वे, मैं जाऊँ हूँ। यार, ये भाई सै यार, ये दो बात कर दी, तू फिर चाल पड़ी यार, ये अच्छी बात थोड़ी तेरी। कम से कम घंटा, आधा घंटा तो टाइम काढ यार, थोड़ी चार मीठी मीठी बात करांगे प्यार की, फिर किते समझा कर ना तू, मेरा तेरा बिना जी ना लागदा यार। अरे पागल है, आ जाऊंगी मैं। ना यार, इब नहीं जाऊँ। ना जा यार। बता, कोई मतलब हो रहा, बिना ही बताए लिकड़ गी घर तै। मन्ने सोची तेरे तै पूछ के गई होगी। मेरा तो क्या ना बुझा थी, अच्छे काम कोन्या ये। हाय, कड़ जा रही थी बेबे तू? बाजार में जा रही थी। ये तो बेटा मारती मुंह माथा तो फूक जांदी म्हारा, एकली चली गई तू। जै तमने बता दो और तम किसे ने भेजो और गेल, मन्ने पसंद ना है मैं किसे गेल जाऊं, एकली जाना पसंद है मन्ने। ये तो मैं चाल पड़दी बेटी, मैं ना जाऊं तो वो संजय घर आए नहीं गड्ढा था, उसने ले जांदी। जब भी तो ना बताई, भेजो और तमने। माँ, ये मोटर खराब हो रही है। भाई, हाँ। खराब तो यो घर हो गया। क्या हो गया? बूझ ले से बन्नो ना, कड़ जा रही थी या? मेरी कोई बन्नो ना, मेरी वा बन्नो हवा घरा बैठी है, मेरे लगे कोई की तांडो बनने के मतलब। चाले कर दिए भाई। इज्जत तो इस घर की जा है। तो बाबू फिर मन्ने के, मेरे ते बता गई थी अगली, पूछ लेते। तो बाजार में गई थी, बता तो दी, बार बार बताई जाऊं के? तो बाजार में के लेण गई थी? ना तो उसके मैं सामान ले रही, ना कोई झोला ले रही, ना कोई फोन तेरा हाथ में, कड़ा चाल का जा रही थी? सामान धर आई थी पहले मैं, और मैं मेरे घरा भी गई थी। और जब मैं मेरा घरा रहा करती, जब मैं एकली जाया करती बाजार में, तो नू ना है कि मैं किसी ने लेके जाऊं गेल। बेटी, यो तेरा सासरा है, और गांव में हमारी थोड़ी बहुत इज्जत सै। सासरे जाना इसी टोही है मेरी माँ ने। देख ले, बाबू तो घूंघट भी ना कर रही। अरे एक वाह है। इन्ने कही थी कि मेरे लेखे कित्ते जा, कित्ते आ, मन्ने कोई मतलब ना है। तो मन्ने ठीक कही थी, इब्बी भी कहूँ मैं तो। बालक पैदा करने की मशीन हूँ मैं तो, मैं तो आई थी बस, यो ही काम है मेरा। ये तो फिर म्हारा तो मुंह माथा न्यू फूक दिया कर, माँ मन्ने यो काम करना है, यो ना करना है, मन्ने यो लेना सै, उड़ा जाना सै। बहू बेटियां का फर्ज तो होंदा होगा। बस इब कितनी बोलेगी, हो जा इब चुप है। माँ, आई के में अक्कल सी, या ना सुणे तेरी, या तो वाए है जो सुण ले है। कोई बात ना, रोला ना बढ़ाओ। ठीक सै बेटी, आगे ध्यान राखिए। ध्यान के रखना है, जी में आऊंगी तो जाऊंगी, ना तो कोन जाऊंगी। बोल रहा है बाबू, तू अपनी जात और तरवा लेगा। बस इब ए। अरे के, मैं कंट्रोल करता के है? भाई, रोला ना करो। जा बेटी। बेटी, फिर वो तेरा धणी सै, न्यू नी बोल्या करो उसके स्यामी। फेर धणी है तो अगले नै कही है, किम्मे कर चाहे मेरे भामें, चाहे मैं किम्मे करूँ, इसने के मतलब है? तो ब्याही तो इसे कार ही है। फिर ब्याही यार, वो ना समझे इस बात नै तो मैं क्यों समझूं? गली का घर सै, घणी तेज ना बोले। जा बेटी, आराम कर ले। दूसरा पर कमरा। फिर बेटा, मन्ने के न्यू बेरा था या न्यू हांडेगी। ट्रेलर दिखाण लाग गई थारे ते, फिल्म दिखावेगी, देखते रहियो। ठीक सै, ना समझा दे बहू नै थोड़ी सी। कदे गाम का काम सै, न्यू नी होया करे। स्याणा, ये तो जवाब भी उल्टे देण लाग गई, आई नै कै दिन होए इसने। जल्दबाजी में जो भी काम करे ना इंसान, पछताणा पड़े है। कोई इंक्वायरी करी थी आप ही ने, कौन सै, कड़ै की सै? तेरे तो जो बहू बहू लाग रही थी, ये बेटा जाम के दे दे या। के करूं, मैं तो डिम्पल नै ही भरोसा दिवाया था, मैं तो इसने देख के भी ना आई थी। ना, म्हारे ती देखण दिया तने? घर बार देखां रे, खानदान किसा वो देखां रे। आ जाओ। सब किमे घाल लिया ना इसमें? हाँ, चलो। हाँ, किमे छोड़ ना दिए ना बस। स्याणा, कड़ै गई सै वा, फोन भी कोना ठांदी। तन्ने कोन बेरा, सब किमे बाहर लेगी, कड़ै गई है वा। के बेरा, इतना तो भरोसा ही ना था मन्ने उस पर कि इसा काम भी कर देगी। तन्ने उसे पे भरोसा था, म्हारे पर था ए कोनी। तू मार ले ताने मेरे, और तो देखी जागी। जले पर नमक छिड़क्या करे तू तो। तन्ने बोलण दिया घर का कोई आदमी? बोलण दिया के ना बोलण दिया। क्या बात हो गई माँ? बेटा, वो बता दे ना बहू। प्रीति गई। कित गई? भाजगी घर छोड़ के। लाडो बांटो फिर। बेटा, किसी बात करण लाग रहा तू? सारा सब किमे हूंज लेगी घर तै वा, किमे भी कोनी। माँ, गई कोड पर? बेरा होंदा तो हम रोक के नहीं लेंदे बेबे उसने। बेटी, हम तो जा रहे थे डांगरां की सानी बेण। सामान सुमान भी काढ लेगी होगी। किम्मे कोन छोड़्या, सारी अलमारी खुली पड़ी है, रुपये भी लेगी। फिर 2 दिन होए थे आई ने, माँ के जरूरत थी हाथ में चाबी पकड़ाण की? इस दिन तो डरूं था माँ, ज्यादा नाटूं था। मन्या करे दूसरा ब्याह, मन्या करे। बेटा, मन्ने के बेरा था। एक बिल में दो नाग ना रहा करती। या तो अपना आप ने अर माइक भी कोने हो रहे ना, ठीक हो। बाबू सुन। या तो अपना आप तो स्याणा किमे समझाया कोन करदी। स्याणा, फिर मन्ने के न्यू ब्याह करया था, अक सब किमे हूंज बाहर ले जाएगी। मैं तो बालक के मारे ले आई थी उसने। हाँ, दे दिया होगा बालक, नाश करण खातर आई थी माँ वा इस घर में। कर दिया भाई म्हारा तो। अरे एक तो वा है जिसने तू रीझ के ल्याई थी, अरे एक या है कि इतना कुछ सह के भी फिर भी इस घर में, इस घर की इज्जत खातर बोलबाली चुपचाप रहन लाग रही है बेचारी। आज तो तेरे स्यामी कोन बोली। कोई बात ना बाबू, न्यू कहा करे, जो कुछ हो ना, अच्छे खातर होया करे। माणसां का टोटा नहीं होना चाहिए घर में, धन का टोटा चाल जाया करे। किमे टूम छिलिए तो लेगी होगी, मेहनत करेंगे, फेर बना लेंगे, कोई बात ना। पर इस बात तै मेरी माँ का तो अक्कल आ गई। अरे माँ, जुणसा दिन देखण खातर तू दिन रात तरस्या करती ना, वो दिन आ गया है। ये ले रिपोर्ट, तू दादी बनने वाली है। अच्छा रे बेटा। हाँ। स्याणा, फिर तो सही कहा है। बेरा पाट गया होगा, उस भगवान के घर ने देर से अंधेर कोनी। सही कहो स्याणा। वारिस तो या ए बहू देगी। जोड़ी तो भगवान ऊपर ते तार के भेजे है, औलाद तो किस्मत की है। तेरे आज समझ में आई, म्हारी बेइज्जती करा के गाम में। बेटी, भगवान सुख शांति राखे तन्ने परमात्मा। मन्ने माफ कर दिए बेटी, मेरे तै गलती होगी, मन्ने नहीं बेरा था अक मैं इस भरम में फिरूं हूँ। माँ, मैं तन्ने शुरू में भी कहा करती अर इब भी कहूँ हूँ, अपने हाथां में ना होता यो, भगवान की देन है, जब देवेगा जब ही लेना पड़ेगा। इंसान न्यू सोच कर राजी हो जाए है माँ, अगर मैं न्यू कर लूंगा तो न्यू हो जाएगा, अगर न्यू कर लूंगा तो न्यू हो जाएगा। लेकिन इंसान धरती पे पाछा आवे है, पहले उसकी तकदीर बने है, ऊपर लिखवा के आवे है कि तेरे गेल्यां के बीतेगी। हमने वक्त के, हालात के और सारे फैसले अपनी मुट्ठी में ना लेने चाहिए। वो भगवान भी है इस दुनिया में, उसके ऊपर भी किमे छोड़ देना चाहिए। सही कहा बेटा। ये अपना इतना कर्जा मांगे थी, जो दूसरी बहू आई थी, वा लेगी अपना। यो तन्ने धक्का तक रहा है। कोई बात ना बाबू, तन्ने बेरा है, थारी पैड़ा पे चाल रहा हूँ मैं। तन्ने कहा करो, अक माणस बणे रहो, पीसे धेले तो न्यू आंदे जांदे रहेंगे। के लाख, 2 लाख, 5 लाख लेगी होगी, के जिंदगी थोड़ी लेगी है। बेटा, मन्ने ही खुशखबरी। अरे इस खुशी तै बढ़ के थोड़ी ना है पीसे। हाँ। तेरी बात तो ठीक सै, इसका समझ में आओगी ना, जब काम चलेगा। आ गई श्याणा मेरे समझ में। तेरे आगे देख, मैं हाथ जोड़ूं हूँ आज, इसने, तेरी बोड़िया ने आगे दुखी ना करिए। ना बेटा, कदे भी दुखी ना करूं मैं इब इसने, और अपनी बेटी बना कर रखूंगी बेटा। माड़ी सी भी चिंता ना करिए तू, ठीक है? और काम कुम करण की कोई जरूरत नहीं है, मैं अपना आप कर लूंगी। वा गई तो जाण दे, कटण दे रांद उसकी, के बेरा बालक पे भी दांदा गेरे रवा। चलो, बैठ बाबू, मैं हुक्का भर दूं, बैठ। हाँ, तू थोड़ी सी चाय बना लिए तेज है गुड़ की। ना, मैं बनाऊंगी भाई चाय, बहू कोनी बनावे।